दर्शकगण, जोहार जनाते हुए प्राइम सदरी में रौरमन के स्वागत करो ना। मोय आनम क्रिकेटा आज आदिवासी चर्चा केंद्र नागराकाटा में शारीरिक रूप से असक्षम है उमन के आज यहाँ कंबल वितरण करल जाते और इस तरह का कार्यक्रम मतलब वाकई में अच्छा है कि और हमेशा एनजीओ या छोटे छोटे संगठन मन इस तरह का कार्यक्रम के करे ना, ताकि जीवन दुख में आए, पीड़ा में आए, तकलीफ में आए, ठंडा महीना में जाड़ से ठठरात है, से मन के किसी न किसी प्रकार का एक प्रकार का मदद के मुहैया कराल जाए। लेकिन हमें देखे सको कि आज 400-500 विकलांग मन दुई ठो डिस्ट्रिक्ट से जमा हुई है, उमन के आवेक जाकर खर्चा मुहैया कराल जाए। और विशेष करके हमें धन्यवाद दिन प्राइम प्राइम सादरी कर और से भी कि रामसूरत माझी जी, जे कि नागराकाटा आदर्श विकलांग कल्याण संगठन कर फाउंडर प्रेसिडेंट के, आज उकर संगठन कर द्वारा ही ई कार्यक्रम के संचालित करल जाते। यहाँ में देखे सब शीतकालीन कंबल वितरण शिविर 2024 और भी आदमी बना है जिमन इस कार्यक्रम में सहयोग जाता है। तो हम जानो विशेष करके गरीब मन का प्रॉब्लम सॉल्व होते है कि हर साल कंबल ले बटल जाई, विकलांग मन के जेकर हाथ नखे, गोड़ नखे, जे शारीरिक रूप से असक्षम है, चले फिरे काम काज में असुविधा है, बस उनके कंबल बैठ दे से हो ही जाएला। उमन के का टाइम से जे भत्ता मिलेला, उमन के जे सरकार बटले सपोर्ट पैसा मिलेला, वो प्रॉपर मिलेल कि नहीं मिलेल, सरकार कागज पत्र ठीक है कि ना के का का बात है, विशेष रूप से हम बात करो, I mean founder president जी से बात करो और जाने का प्रयास करो। तो जुड़ल रहो प्राइम चौधरी के साथ और विशेष करके रौर मन इस विषय के लेके चौकस रहो और वीडियो को शेयर करें, कमेंट कर माध्यम से और कुछ कुछ बात मन है, जरूरी बात मन से के जुड़े कर, लेकिन हम इनके सहयोग करी ताकि हम इन और भी सवाल जवाब सरकार, प्रशासन और आदमी मन से कर सको और मन तक बात के रख सको। तो जानें, जोहार। उतना कुछ तो नहीं जाना था, बस यहाँ आए ही हमें कंबल वितरण कर ले, खाना उना देवत है, अच्छे देवत है और जगह जगह साल साल ई ठंडा महीना के दिन में हर संगठन के द्वारा से कही जाई वितरण करल जाएला। का नाम है के रौर? प्रभा मुंडा बना से। नमस्कार, जोहार। आज हमरे नागराकाटा आदर्श विकलांग कल्याण समिति कर माध्यम से आज हमरे शीतकालीन वस्त्र वितरण कार्यक्रम आयोजन कर रही, जेकर में समस्त चाय बागान कर हमार ई जलपाईगुड़ी क्षेत्र कर हर बागान से हमार बूढ़ा बुजुर्ग मने और हमार जे दिव्यांग जन भाई बंधु बहन मने आए सब कर ले। आज हम जैसन ठंडा कर प्रकोप, जैसन ठंडा बढ़त है, सबके ठंडा का अनुभव लागत है, लेकिन बहुत कोई किने में समर्थ है, बहुत कोई किने में असमर्थ है। जेल लेकिन ठंडा तो सबके लागत है, सेवन के ध्यान में रखते हुए आज हम इन शीतकालीन वस्त्र वितरण कार्यक्रम कर माध्यम से आज सबके न्योताली और हम इन मन कर लेकिन कितना सब कितना कंबल दूर वितरण। से आदमी यहाँ पहुँच रहे हैं? आज हमने कर प्राय जलपाईगुड़ी डिस्ट्रिक्ट और अलीपुर डिस्ट्रिक्ट, दो ठो डिस्ट्रिक्ट कर माध्यम में आदमी हमरे कर यहाँ जमा किए। कितना संख्या देखे के मिलेगा इधर? आज हमरे कर यहाँ कम से कम नहीं होते 500-700 हमरे कर दिव्यांग भाई बंधु मने यहाँ उपस्थित है। और उनका आवे जाकर व्यवस्था कैसे कर रहे हैं? आविक जाए कर व्यवस्था जितना कम सक्रिय हमने उतना उन कर ली, कुछ बहुत अपन से योगदान के हैं, अपन से भी कुछ लिया करके भी हमारे विकलांग भाई बंधु मने यहाँ उपस्थित हुए। कि वितरण, कंबल वितरण कार्यक्रम में कि राउत संगठन के बारे से भी किसी को सहयोग हमने मिला? कर जलपाईगुड़ी वेलफेयर सोसाइटी और जलपाईगुड़ी कर और एक दो ठो बड़का संगठन है जेमन हमार माध्यम से मने यहाँ एक कार्यक्रम के करना है और योगदान करना है, जिसके माध्यम से आई सबके ई कंबल वितरण करल जाता है। एक सरकार जे करत है ऊपर ले भी हमने सरकार के धन्यवाद देवी रहा, लेकिन बहुत सारा कमी एखनो भी है। हमने कर विकलांग मन कर लगे आज हमने एनजीओ के माध्यम से एगो सामाजिक संगठन के माध्यम से काम के तो सबके हेल्प देवे कर कोशिश करीला, प्रयास करीला और सरकार के कुछ बहुत ले धन्यवाद देवीला, कुछ ले अफसोस भी जनाइला कि आज हमने के राज्य सरकार द्वारा जो मानविक भत्ता देवल जाते तो मात्र 1000 रुपया से देवल जाते, जबकि ई भत्ता चालू करल 2018 से चालू करल है 1000 रुपया, लेकिन 1000 रुपया ओकर बाद बाद में भी कुछ कुछ लक्ष्मी भंडार जैसन योजना बने बाद में अलग फिर भी ओकर में बढ़ोतरी होला, लेकिन आज तक हमने का विकलांग भत्ता में बढ़ोतरी नहीं हुई। कल हमरे माध्यम से प्राइम सादरी के माध्यम से भी हम सरकार के बताए अनुरोध करे के चाहिला कि हमने कर विशेष ध्यान दे के जे कमाई खाई नहीं पा रहे ना से कारण से विकलांग मन के भत्ता कर आवश्यकता है, तो सरकार से हमने कर दावी कही रही, विकलांग दिवस में भी मुद्दा के उठाई रही, बात के उठाई कि विश्व विकलांग दिवस के माध्यम में भी हमने भत्ता के बढ़ाए कर मांग तो रही की तो शरीर कहीं ना कहीं असक्षम है, लेकिन बुद्धि बहुत तेज देखे के मिलेला विकलांग बनकर कोई भी एक प्रकार का विकलांग मतलब शारीरिक रूप से असक्षम है, तो सरकार को किस तरह का कदम उठाए चाहिए, कुछ सलाह रहो के इस तरह से सुविधा सब प्रकार नहीं मिले रहो जैसे कहा थी और किस तरह से कदम उठाए सरकार देखिए विकलांग जितना भी गरीब मन है उनके सहयोग मिले। देख, बुद्धि कर बात तो इतना कहबू कि आज विकलांग मने शारीरिक रूप से कमजोर होवे ना तो तो उमन के प्रताड़ना हुए थे, मुसीबत झेलते झेलते उमन कर आक्रामक दिमाग में कुछ अच्छा आवेल, कुछ बुरा आवेला, उसन करते करते ही तनिक तेज बुद्धि देखल जाए। कल उमन शारीरिक रूप से प्रताड़ित होते आवे ना और आई मने से कारण से माहौल से ठोकरा एक बजरा एक उमन के जलील व्यवहार से आई मने सीखे पाए जाए ना और जाने ना। और मैं तो एखन सरकार से इतने कहबो कि हमनी कर जे सरकार द्वारा आरक्षित है उके भी सटीक रूप से लागू करो, जैसन आशा ग्रुप में होएला, आईसीडीएस में होएला, पीएचई पाइपलाइन में होएला, टाइम कल में, जे भी सरकारी डिपार्टमेंट के माध्यम से गवर्नमेंट से जे लागू है, ये योजना, ये नियम है, ये विकलांग के 5% आरक्षण, पहले 3% रहे किंतु एखन 5% आरक्षण, लेकिन आरक्षण सिर्फ सुने के ना आवेला, हमनी कर इलाका में फुलफिल होबे नहीं करेला। तो हम सरकार से, प्रशासन से अनुरोध जनाइला कि हमनी कर जे कानूनी अधिकार है, जे आरक्षण का प्रावधान है, से के सटीक रूप से फुलफिल कर दो, ताकि हमारे योग्यता लाइक कर दिव्यांग भाई बंधु मने लाभ पाए और स्वरोजगार स्वनिर्भर जीवन जिंदगी जिए सकें। आपका नाम और डेजिग्नेशन? और नाम राम सूरत माझी, अध्यक्ष नागराकाटा आदर्श विकलांग कल्याण।